अस्सलाम वालेकुम दोस्तों। RBS बेस्ड रिसर्च एकेडमी तरफां तव्हां सभिनी खे आउं भलीकार चवां थो। अॼु हिन जेको वीडियो में असां स्केटर प्लॉट खे अमली तौर ते ॾिसंदासीं। स्केटर प्लॉट असां पंहिंजे SPSS सॉफ्टवेयर में कीअं रन कयूं। हाणे हूअं त स्केटर प्लॉट जा खोड़ टाइप्स आहिनि, 8 टाइप्स आहिनि, पर जेको असां फोकस कंदासीं उहो 3 टाइप ते कंदासीं। त सिंपल स्केटर प्लॉट ते ऐं ग्रुप स्केटर प्लॉट ते ऐं मैट्रिक्स स्केटर प्लॉट ते। अचो त इन कमु शुरू कयूं। हाणे इन लाइ असां छा कंदासीं, साॻियो ई ग्राफ में वञींदासीं, चार्ट बिल्डर बि असां वटि आहे ऐं लेगेसी डायलॉग बॉक्स में बि असां उन खे स्केटर प्लॉट ते कमु करे सघूं था, पर असां इंटरेस्टेड आहियूं स्केटर प्लॉट हिन तरफ़। इन असां कयोसीं, असां रीस्टार्ट कयूं, रीसेट कयूं सॉरी, ऐं तंहिंखां पोइ तव्हां ॾिसो था त असांजो हमेशह वांगुरु जेके असांजी अॻु में वीडियो आहे उन में तव्हां चूज़ फ्रॉम में असां वञी करे असां पंहिंजो स्केटर डॉट प्लॉट खे चूज़ कंदासीं। ऐं उन खां पोइ ही असांजा वेरिएबल जी लिस्ट आहे जेकी मुंहिंजी हिन डेटा सेट में मुख़्तलिफ़ वेरिएबल आहिनि। ऐं तंहिंखां पोइ असां हिन में गैलरी आहे, बेसिक एलिमेंट, ही असां सभु ॼाणूं था, इहे सभु शयूं असांजूं अॻु में बि डिस्कस थियल आहिनि। हाणे हिन में असांजा जेके टोटल जेके 8 असांजा जेके तव्हांजो अमली हिसे में मां डिस्कस करे चुको आहियां वीडियो में, हिन ई स्केटर प्लॉट अमली आहे थ्योरिटिक में, त उन में 8 जेके असांजा आहिनि टाइप्स, ऐं हर हिकु टाइप जी जेको आहे सो मुख़्तलिफ़ जेके डिटेल्स सां उन में डिस्कस थियल आहिनि। तव्हां इंट्रस्टेड आहे त उन में वञी करे तव्हां उनखे ॾिसी सघो था। हाणे असां हिन में मुख़्तलिफ़ आहिनि, तव्हां जिते बि तव्हां कर्सर कंदो त उनजो मैसेज अची वेंदो त ही सिंपल स्केटर आहे, ही तव्हांजो ग्रुप स्केटर आहे, ही तव्हांजो स्केटर प्लॉट मैट्रिक्स आहे, इहे सभु शयूं अची वेंदियूं। हाणे असां जेके 3 शयुनि में डिस्कस अॻु में बि कयो त सिंपल स्केटर प्लॉट में आहे, ग्रुप में ऐं असांजो आहे मैट्रिक्स में। अचो त असां पंहिंजो सिंपल स्केटर प्लॉट खे कयोसीं। ऐं हाणे जीअं त असांखे ॿुधायो वियो आहे त इन में असां 2 जेके असांजा कंटिन्यूस वेरिएबल या स्केल जेके डेटा उहो असां इंक्लूड करे सघूं था। इन हवाले खां असां हिन में इहो बि लाज़मी आहे त हिकिड़े खे असां डिपेंडेंट कंसीडर कंदासीं, ॿिए इनखे इंडिपेंडेंट वेरिएबल कंदासीं। अॻु में जेके असां वटि जेके बि असां वटि ग्राफ हुया, असां हुन में अहिड़ी क़िस्म का तमीज़ कोन करे रहिया हुआसीं, पर हाणे इहो करिणो पवंदो त हिकिड़ो डिपेंडेंट हिकिड़ो इंडिपेंडेंट वेरिएबल। हाणे एग्ज़ाम परफॉर्मेंस डिपेंड करे एंज़ाइटी, जेतिरी एंज़ाइटी वधीक हूंदी ओतिरी परफॉर्मेंस घटि बि, ज़ाहिर आहे इहो ई थींदो। लेकिन उहो जेको आहे एग्ज़ाम वरी स्टैटिस्टिक हुजे त अञा वधीक परेशानी थींदी आहे, ज़ाहिर आहे। अच्छा, इन हवाले खां असां डिपेंडेंट वेरिएबल छा रखूं, एग्ज़ाम परफॉर्मेंस, ठीकु है, ऐं एंज़ाइटी जेतिरी वधीक हूंदी असां उहो इंडिपेंडेंट वेरिएबल। हाणे एक्स एक्सिस ते असां जेको आहे इंडिपेंडेंट ऐं वाई एक्सिस असां इंडिपेंडेंट वेरिएबल रखूं था। इहो बिल्कुलु थी वियो। हाणे असां जस्ट हिनखे प्रेस ओके कयूं त असांखे ही पंहिंजो रिलेशनशिप अची, ही जेको असां हिनखे कमांड ॾींदीसीं SPSS खे, उनजो ही आहे त छा छा हुन कयो, उहे सभु शयूं तव्हांखे ॿुधाए थो। ग्राफ में ईंदासीं त असांखे हिकु रिलेशनशिप आहे असांजी। हाणे असांजे रिलेशनशिप खे थोरो सम्झूं त असांजी रिलेशनशिप कीअं आहे। त इन हवाले खां असां हिन में चऊं था त ही सभ खां हिकिड़ो डॉट जेको उहो डॉट असांजो आहे ही, त यानी हिनजी का आहे, हिनखे असां हीअं सम्झंदासीं त भई हिनजो जेको एग्ज़ाम परफॉर्मेंस बहितरीनु आहे, 80 खां 90 मार्कूं हिनजूं आहिनि ऐं स्ट्रेस लेवल 0 आहे। हालांकि इहो मुमकिन न आहे, प्रैक्टिकली तमामु घटि ॿार अहिड़ा हूंदा आहिनि जेको अहिड़े क़िस्म जी परफॉर्मेंस ॾियनि, त इन करे असां हिनखे हिकिड़ो आउटलायर तौरु बि असां सम्झी सघूं था त यार हीअ असांजी डेटा में आउटलायर आहे। छो जो इहा अहिड़ी, छो जो मेजॉरिटी का तव्हांजी डेटा आहे उहा हिते लाइ करे थी, त ही कुझु अहिड़ा डेटा पॉइंट्स आहिनि जेके ही सस्पेक्टेबली आउटलायर, पर ही त मुंहिंजे ख़्याल में श्योर आउटलायर आहे, इहो मुमकिन न आहे। ठीकु आहे, उन खां पोइ असां हिकिड़ी ॿी डॉट खे वठूं था। मिसाल ही डॉट खे असां हिते आयासीं इन लिस्ट लाइन खे, ऐं इन डॉट खे हीअं असां लाइन खे वरितोसीं त असां हाणे हिन में छा सम्झंदासीं त भई हिन जी का एग्ज़ाम एंज़ाइटी आहे, परफॉर्मेंस उहा 80 आहे, ऐं हिनजी एग्ज़ाम एंज़ाइटी जेको आहे उहा आहे 80। ठीकु है, त हाणे परफॉर्मेंस जेतिरी एंज़ाइटी वधी ओतिरी तव्हांजी परफॉर्मेंस बि वधी। एग्ज़ाम परफॉर्मेंस एंज़ाइटी, यानी एंज़ाइटी मक़सदु जेतिरो तव्हां हुनखे सीरियस वठंदो त ओतिरी परफॉर्मेंस तव्हांजी वधंदी। ठीकु है, ऐं इन खां अलावा हिकिड़ो ॿियो असां वठूं था, मिसाल हिनखे त असां वठूं त भई हिनजी, ऐं त हाणे हिनजी का एंज़ाइटी लेवल उहो तक़रीबन ईअं सम्झो त 80 आहे, ऐं हिनजी परफॉर्मेंस जेका उहा 90 आहे। त माना इन मां इहो ज़ाहिर थियो त जेतिरी एंज़ाइटी वधीक तव्हां फील कंदो ओतिरो एग्ज़ाम परफॉर्मेंस वधंदी। हाणे हिनखे तव्हां ॾिसो त जेके तक़रीबन वैल्यूज़ उहे तव्हांजा एक्सट्रीम लेवल ते आहिनि, यानी हेॾो बि तव्हांजा मथी लेवल ते आहिनि, हेठों बि तव्हांजा मथी लेवल में आहिनि। अच्छा, इन खां अलावा तव्हांजा कुझु अहिड़ा बि वैल्यूज़ आहिनि, मिसाल ही जेको वैल्यू आहे जेका,
ही वैल्यू है तो हिन मक़सद इहो आहे हिन जी जेका एंजाइटी उहा तमामु घणी आहे, इन परफॉर्मेंस तमामु घणी लो आहे। हिन में कुछ ही यानी मिक्सर मिसाल हिन में त हिकिड़ी शइ वधे थी त एग्ज़ाम परफॉर्मेंस ताईं वधंदी त एंजाइटी घटि थींदी, एंजाइटी घटि थींदी परफॉर्मेंस एग्ज़ाम परफॉर्मेंस ताईं वधंदी। इन वजह खां ही मिक्स रिज़ल्ट्स आहिनि। अच्छा त हिन में कॾहिं तव्हां हिन में को लाइन का विझणु चाहियो त उनखे डबल क्लिक कंदव ऐं तव्हां इनके हिकिड़ो कर ॾेई सघो था लाइन लीनियर, छो असां अॻिते हली करे असां लीनियर ते कमु कंदासीं त हिन जो मक़सदु इहो आहे त हिकिड़ी शइ खुटे थी त ॿी शइ वधे थी। ठीकु आहे, ही लाइन अची वई तव्हां ही रिग्रेशन लाइन आहे असांजी जेका रिग्रेशन फार्मूलो आहे जेको असांखे मिलियो ऐं असां उन लाइन कईसीं इंसर्ट। हिन में असांखे ॾिसो त मेजॉरिटी जेका असांजी आहे लाइन जेका हिते में जेकी 60 खां मथे था ॾिसूं त इन जो मक़सदु इहो आहे त इन जी जेका तव्हांजी मेजॉरिटी जेका उहा तमामु घणो जेको आहे स्ट्रेस फील करे रही आहे, एंजाइटी तमामु घणो जेको आहे करे रही आहे, छो मेजॉरिटी का डेटा तव्हांजी उहा 60 खां मथे आहे। ठीकु आहे, ऐं ॾिसी सां जेकॾहिं तव्हां हितां ही ॿी लाइन पायो त इन जो मक़सदु इहो आहे त जेको आहे इनजी एंजाइटी बि वधीक आहे त ओतिरी इनजी वरी परफॉर्मेंस बि कुझु बहितर आहे। मेजॉरिटी जेका हिन में अनलॉक करे थी इन जी जेका इन मक़सदु हिन लाइन में त इनजी एंजाइटी वधीक आहे त इनजी परफॉर्मेंस घटि आहे, हिते वरी इनजी एंजाइटी वधीक आहे त ओतिरी परफॉर्मेंस वधीक आहे। पर हिते ही कुझु अहिड़ा केसिस आहिनि जेके अॻु में मूं चयो त उहो आउटलायर मुमकिन तौर ते आहे त जंहिंमें असांजी एंजाइटी तमामु घटि बल्कि न हुजे बराबरि ऐं परफॉर्मेंस तमामु सुठी आहे। त दोस्तो ही त असां सम्झोसीं त हाणे जेको कुझु तव्हां हिन में चेंजिस आणींदो उहो सभु तव्हांखे हिते नज़र अची वेंदियूं। उन में जेकी तव्हां चेंजिस कयूं आहिनि उहे सभु तव्हांखे हिते नज़र अची वियूं। ठीकु आहे, हाणे असां हलूं था पंहिंजे ही त थी वियो असांजो सिंपल स्केटर प्लॉट। हाणे असां हलूं था ग्रुप स्केटर प्लॉट जी तरफ़। हाणे इन में असां छा कंदासीं त असां स्टार में वियासीं, असां पंहिंजे डेटा ते अची वियासीं ऐं असां हाणे छा कंदासीं साॻियो ई असां पंहिंजे उन ग्राफ में वियासीं चार्ट बिल्डर में ऐं हाणे असां जेको आहे पंहिंजो ग्रुप स्केटर प्लॉट में आयासीं। हाणे असां ग्रुप स्केटर प्लॉट में जॾहिं आयासीं त असांखे हिन में छा करणु घुरिजे इहो थोरो सम्झिजे। हाणे असां जॾहिं इन ग्रुप स्केटर प्लॉट में आयासीं त असां चऊं था त हाणे असां एग्ज़ाम जी परफॉर्मेंस जेका उहा चेक कयूं त इहो बि ॾिसूं त मेल ऐं फीमेल जे विच में कंहिं बि एग्ज़ाम परफॉर्मेंस जेका एंजाइटी उहो वधीक आहे। त इन हवाले खां हिन में असां वटि ट्रम्प अचे थो, ही त ऑलरेडी पंहिंजी पंहिंजी जॻह ते आहिनि। सिलेक्टर में असां जेंडर जेको आहे उहो असां पंहिंजी सेट कलर में विधोसीं त असांजो हाणे अची वियो। हाणे हिनखे ओके कंदासीं त असांखे ॿी ही असांजा कमांड ॾिनीसीं, उन खां पोइ असांजो ग्राफ आहे। हाणे हिन ग्राफ में असां वञी करे ॾिसंदासीं त मेल ऐं फीमेल जेके बि डॉट्स रेड आहिनि इहे सभु असांजा फीमेल आहिनि, जेके असांजा ब्लू आहिनि इहे असांजा मेल आहिनि। त हाणे तव्हां पाण बि सम्झी सघो था त हीअ मेल ऐं फीमेल में केतिरो जेको आहे उहो वधीक जेको आहे केरु यानी मेल वधीक स्ट्रेस वठी रहिया आहिनि या फीमेल वधीक स्ट्रेस वठी रहिया आहिनि। त तव्हां हिन मां सम्झी सघो था त हिन मेल जेको आहे उहो काफ़ी तादाद वधीक आहे, छो जो मेल जेका रेस्पोंडेंट हिन में आहिनि उहे मेल वधीक आहिनि, इन करे तव्हांखे मेल वधीक नज़र अची रहिया आहिनि त जेके तमामु घणो स्ट्रेस वठी रहिया आहिनि जंहिंजी परफॉर्मेंस बि घटि आहे, स्ट्रेस जे करे परफॉर्मेंस घटि लॻे थी। त हाणे असां हिनखे इहो असांजो थी वियो ग्रुप स्केटर्ड। हाणे इन में सिंपल छा कयोसीं ॿ कंटिन्यूस वेरिएबल ऐं हिकिड़ो असां हिन में कैटेगोरिकल वेरिएबल मिलाए करे असां हुनजी चेक कईसीं त असां हिनखे ग्रुप यानी इहे असां ग्रुप ठाहींदा माण्हू अहिड़ी असां वेरिएबल जो ग्रुप ठाहे करे ऐं असांजो जेको जेंडर जी बुनियाद ते असां उनखे चेक कयोसीं। अच्छा जेके तव्हांखे एज हुजे त उहो जेंडर मटाए करे तव्हां एज विझी सघो था। ॿियो को तव्हांजो एजुकेशन आहे त उहो बि तव्हां इन में विझी सघो था, उन बुनियाद ते बि तव्हां करे सघो था। जीअं त मूं वटि सिर्फ़ु जेंडर आहे इन करे मां इन जेंडर ते कमु कयो आहे। ठीकु आहे। अच्छा हिन जीअं तूं अॻु में ॻाल्हि थी त तव्हां अचो त हिनखे ॾिसूं त असां में पंहिंजो आउटलायर कीअं ॾिसूं, आउटलायर बि तव्हां हिन में चेक करे सघो था। मिसाल असांजो अच्छा सॉरी हिनखे पहिरियों हिते रखंदासीं। ठीकु आहे, ऐं इन जी असां हिते रखियोसीं ऐं तव्हांजो सर्विस क्वालिटी असां हिते रखियोसीं, ओके कयोसीं। जेसिताईं हिनखे ओके कयोसीं त असांखे जेकी ही रिज़ल्ट मिलियो। हाणे ॾिसो जेके असांजो लिकड स्केल आहे उहो फ्रॉम 1 to 5 आहे, सर्विस क्वालिटी असांजी 1 to 5 ते आहे। ऐं ही जेके आहिनि जेके तव्हांजा ही वैल्यूज़ जेके आहिनि ई वैल्यूज़ जेके बि आहिनि इहे तव्हांजा श्योर आउटलायर आहिनि, छो जो असां जेका रेंज आहे उहा रेंज ही आहे।
यानी हिन जे अंदरि असांजो अची थो वञे मिसाल 0 खां 20 जे विच में असांजो जेको आहे ही 1 2 3 4 ही असांजा 5 आहिनि त मैक्सिमम असांजो जेको लिकर्ड स्केल आहे 1 to 5 आहे ऐं ही जेके बिल्कुलु इन खां ॿाहिरि आहे मिसाल हिकिड़ो तक़रीबन 81 आहे ऐं ॿियो तक़रीबन 42 एटलीस्ट सां तव्हां डेटा में वञी करे ऐं इन लेवल ते वञी करे उनखे तव्हां GPB में वञी करे तव्हां उनखे आइडेंटिफाई बि करे सघो था त असांजा कहिड़ा कहिड़ा आउटलायर आहिनि हिन हवाले खां तव्हां GPB1 में तव्हां ॾिसंदो त असां छा कयूं इनखे अल्फा न्यूमेरिक वियासीं ऐं हिन में तव्हां ॾिसंदो GPB1 में तव्हांखे खोड़ सारा आउटलायर बि तव्हांखे नज़र ईंदा साॻा ई जेके डेटा में उन में अचनि पिया त ही आउटलायर बि हिन मां ज़ाहिर थी सघे थो ही टी ॾिसो तव्हां इनखे तव्हां इनखे मसइले खे हल करे सघो था। अच्छा हाणे असांजो आख़िरी जेको हिन सिलसिले जो आहे उहो उन ते कमु कयूं इन हवाले खां असां वरी बि ॿीहर असां वेंदासीं ग्राफ में चार्ट बिल्डर में इनखे तव्हां रीसेट कयो ऐं हाणे असां स्केटर प्लॉट में आणींदासीं जॾहिं असां स्केटर प्लॉट में आंदोसीं त पोइ असां छा कंदासीं एग्ज़ाम परफॉर्मेंस आहे ऐं तव्हांजो इंसाइटी आहे ऐं तव्हां हिन में ॿियो को वेरिएबल बि विझी सघो था ॿिन्ही खे खणी करे असां हिते रखियोसीं त हाणे असांजो जेको आहे अची वियो हाणे असां हिनखे ओके कंदासीं त असांखे रिज़ल्ट मिलंदा त असांखे अहिड़े क़िस्म जो रिज़ल्ट मिलियो जंहिंमें असांजे छो जो ॿ हुया हिकु ऐं असांजा हुया स्केट प्लॉट इन करे हिन ॿिन्ही जे जेको आहे हिक ॿिए जो रिलेशन जेको आहे उहो असांखे करे छॾियो हाणे हिन रिलेशन खे तव्हां पाण सम्झी सघो था ऐं हिन में वरी जेके तव्हां पंहिंजी लाइन विझणु चाहियो त रिग्रेशन लीनियर लाइन त लीनियर लाइन बि तव्हांखे इहो ॿुधाए सघो था त रिलेशन लीनियर आहे या नॉन लीनियर आहे ऐं हाणे असां हिकिड़ो ॿियो बि वेरिएबल हिन में विधोसीं रिवाइज़ यानी रिवीजन त इन में केॾो पए वरी असां ग्राफ ते आयासीं चार्ट बिल्डर ते आयासीं ऐं जीअं असां हिन में रिवीजन जेको आहे हिनखे रीसेट था कयूं भला ॿीहर अच्छा ही अची वियो असांजो साॻियो ई ऐं असां हिनखे टीनी खे पाण में हाणे छा कीअं सिलेक्ट कयो हिनखे कंट्रोल बटन जेको तव्हां कीबोर्ड में हिनखे सिलेक्ट कंदो त तव्हां हिनखे टीनी खे सिलेक्ट करे ऐं हिनखे टीनी खे तव्हां हिन में रखंदव जॾहिं प्लस जो साइन नज़र अचे तव्हां हिनखे छॾे ॾियो पंहिंजे टई अची विया ओके कयो अतः हाणे तव्हांखे अहिड़े क़िस्म जा जेके ग्राफ मिलिया आहिनि जेके असांजा रिलेशनशिप आहिनि त हाणे एग्ज़ाम परफॉर्मेंस रिलेशनशिप आहे उहो एग्ज़ाम एंज़ाइटी सां ऐं टाइम स्पेंड अच्छा एग्ज़ाम एंज़ाइटी जो रिलेशन जेको आहे तव्हांजो टाइम रिवीजन सां ऐं टाइम स्पेंड रिवीजन जो जेको आहे रिलेशनशिप उहो एग्ज़ाम परफॉर्मेंस ऐं एंज़ाइटी जा जीअं तव्हां कोरिलेशन जा वैल्यूज़ करा इहे सम्झो साॻियो ई कॉन्सेप्ट हिते एप्लीकेबल आहे जंहिंमें असां इन जो पाण में रिलेशनशिप जेको आहे उहो चेक करे सघूं था त कंहिंजो रिलेशनशिप कहिड़े क़िस्म जो आहे हिननि में त साॻियो असां हिनखे वरी बि लाइनूं ॾियूं लाइन ॾियण जे लाइ तव्हां लीनियर जेको आहे फिट लाइन हिनखे तव्हां क्लिक कयो हीअ अची वई ठीकु आहे ऐं इन खां पोइ तव्हां हिनखे हाणे ही तव्हांजो ग्रुप अची वियो जंहिंमें तव्हांजो ही मुख़्तलिफ़ जेके लाइन अची थियूं वञनि त हाणे हिन में तव्हांजो रिलेशनशिप बि अची वियो त नेगेटिव रिलेशनशिप यानी ऐं पॉज़िटिव रिलेशनशिप बि अची थो वञे ऐं त इन हवाले खां ही तव्हां हिनखे सम्झी सघो था त इन पाण में रिलेशनशिप कहिड़ो आहे जिन थ्योरेटिकल वीडियो में मां आख़िर में हिकिड़ो वीडियो ॾेखारी जंहिंमें अहिड़े क़िस्म जा ग्राफ हुया ऐं जो रिलेशनशिप पाण में पॉज़िटिव रिलेशनशिप आहे या नेगेटिव रिलेशनशिप आहे अहिड़ी सां ही बि इन जो रिलेशनशिप आहे पंहिंजो त हिन में ही ॾिसो था ही जेको अहिड़ो पॉइंट आहे जेको असांजो आउटलायर हिन में आउटलायर बि ज़ाहिर थी थो वञे ही बि आउटलायर आहे ही छो ही पंहिंजी रेंज खां ॿाहिरि आहे त ही जेको असांजो स्केटर मैट्रिक्स प्लॉट थी वियो जंहिंमें असां ही सभिनी जा ॾिसां रिलेशन सम्झी सघूं था आख़िर में दोस्तो ही अॼु असांजो वीडियो हुयो स्केटर प्लॉट जे बारे में जंहिंमें असां स्केटर प्लॉट्स खे ठाहिणु सम्झोसीं हिन जा टे जेके टाइप आहिनि सिंपल आहे ग्रुप आहे ऐं मैट्रिक्स आहे इहे असां जेको आहे इहे जेके प्लॉट आहिनि अक्सर असां पंहिंजी रिसर्च में इस्तेमालु कंदा आहियूं यानी सिंपल हुजे ग्रुप हुजे स्केटर प्लॉट मिसाल जो स्केटर प्लॉट ख़ासि तौर ते वधीक ज़रूरत पवंदो आहे जॾहिं असां मल्टीपल रेगुलेशन रन कंदा आहियूं छो मल्टीपल रेगुलेशन लाइ लाज़मी हिकिड़ो लीनियर रिग्रेशन तो लीनियर रिग्रेशन लाइ लाज़मी इहो आहे त डेटा तव्हांजी लीनियर डेटा हुजे हाणे लीनियर डेटा खे कीअं सम्झूं उहो स्केटर प्लॉट सां ॿुधाईंदो त डेटा में लीनियर रिलेशनशिप आहे या नॉन लीनियर या कर्व लीनियर या क्वाड्रेटिक रिलेशनशिप आहे क्वाड्रेटिक लीनियर रिलेशनशिप आहे कॾहिं ॿियो को रिलेशनशिप आहे त असां उनखे लीनियर रिलेशनशिप में कन्वर्ट करे असां वरी ॿीहर इनखे करे सघूं था तो ही इंतहाई लाज़मी या इम्पोर्टेंट ग्राफ आहे ख़ासि तौर ते जॾहिं असां मल्टीपल जॾहिं असां लीनियर रिग्रेशन तरफ़ वञूं था हाणे लीनियर रिग्रेशन तव्हांजो सिंपल बि थी सघे थो जंहिंमें हिकु इंडिपेंडेंट हिकु डिपेंडेंट वेरिएबल या तव्हांजो मल्टीपल लीनियर रिग्रेशनशिप थी सघे थो जंहिंमें हिकु डिपेंडेंट ऐं खोड़ सारा इंडिपेंडेंट वेरिएबल हूंदा
अॼु ताईं एतिरो काफ़ी आहे मुंहिंजे ख्याल में इन स्केटर प्लॉट ते, छो जो काफ़ी वॾो आहे त इन खोड़ सारियूं ॿी बि शयूं अची सघनि थियूं, पर टाइम जी कमी हुजे करे असां अॼु हिते इख़्तिताम कयूं था हिन सीरीज़ जो, जंहिंजो आख़िर में असां स्केटर प्लॉट ते डिस्कस कयोसीं। ऐं वरी बि इहा ई ॻाल्हि त महिरबानी करी टाइम बचे तव्हां त इनखे चैनल खे तव्हां सब्सक्राइब कयो, शेयर कयो, ऐं त जीअं वधि खां वधि जेको मैसेज ॾिए तंहिं तव्हांजी वॾी महिरबानी।